नथुनी के फांस में पराशर बाबा फसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल है कैले का घाट पर लड़की रहली नाव खेवत रहली अब बाबा पहुंच गए कहले कि बचिया हमरा के तनियो पार उतार दो मछोदरी नाव खेवे लगली अब बाबा बैठ गए नदी में नाव रहे नगेंद्र भैया और नाई पर एगो 7 वर्ष के तभी उम्र रहे अब बाबा अपना जोग विद्या से जान गए कि लड़की से अगर अभी संभोग कइल जाई तो सुंदर पुत्र के प्राप्ति होई कुहा बरसौले आ मछोदरी से संभोग कैले नगेंद्र भैया का स्वागत बा कैसन हमार भाई बजौला हो निर्मला भौजी कैसन भैया बजौले है आई दादा जब हर तरह के मर्द रवा भेटै है एकर नाम हो बागी बलिया 24 घंटा जैसन मर्दा खोजबू वैसन का मर्दा दे जैसन जौना साइज के लामा छोट मोट सब गोर करिया सेंटीमीटर बढ़ जाई नगेंद्र भैया के नाम पर पुरस्कार मिलता हार्दिक हार्दिक अभिनंदन बा हमार मित्र बानी दोस्त बानी भाई बानी ओए पर असर बाबा रहले भौजी हेलो मछोदरी कहली कि हम 7 वर्ष के बानी लाज लागता तुरंत कमंडल से पानी निकाल के आ जवान कर देले कहली कि अब कोनो दिक्कत कहली कि अभी दिक्कत लागता सगरे दिन बा कहले कोकरो टेंशन मत करो राम सागर प्रधान जी पुरस्कार दिल प्रधान जी के प्रणाम बा कमंडल से बाबा जल निकाल के छिड़क देले कुहा बरस गई नैया के चारों ओर से कुहा घेर लेलस अब तब कहले कि अब रति दान करो अब कोनो दिक्कत नहीं है न अरे महाराज की बकरवा नोटियल के हेतरे तरीका हिला होता राजू तिवारी जी पुरस्कार दिल मानी ए तरी हिलाव मत होने जाके हो जब गाव तर नु तब नोटियल जाके हे तरी हिलाव के हम करो हिली बाबू रे नथुनी के फांस में पराशर बाबा फसल अजय के मछोदरी के बालपन में नसल अजय के मछोदरी के बालपन में नसल वार्ड नंबर 15 से जिला पंचायत प्रत्याशी रोहित यादव टाइगर जी नेता नहीं बेटा चुनिए भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले बानी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा अरे सुंदर गुलाल भइले अरे प्यास मुनि ज्ञानी होई ना थाई बड़ नथुनी में बड़ बड़ ज्ञानी होई ना थाई बड़ नथुनी में बड़ बड़ ज्ञानी होई गिरधारी बाबा हमारा का पुरस्कार दिला बने हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा हमनी के तो बुरबो गंवार बानी जाजी हमनी के छनही में खुश होखे के बा अच्छा नहीं में नगेंद्र भैया रोवे लगे के बा ऋषि महात्मा लोग बड़े बड़े धर्मात्मा लोग हे माया में झुराइल बा लोग और बा नथुनी के फांस में नारद झुराइले जकर काम है बा नारायण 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 आ नारद बाबा जब नथुनी के चक्कर में झुरा गइले त ये भैया रौरा है कमलेश देहाती का बाड़े हे तरी लाइन बाजी होई तो हमारा गावल छोड़ के आई लव यू कहतनी
आई लव यू टू हो आई लव यू गुचू गुचू नथुनी के चक्कर में नारद भइले आधा नथुनी के चक्कर में नारद भइले आधा विष्णुमोहनी के फेरा में पड़ के नारद बाबा हाथ देखले आ देखले में लिखल है कि जो यह बर अमरसो होई जे इनकर पति होई ओकर के समर भूमि में कोई जीतिए ना पाई उ अमर हो जाई तो सोचले कि काहे ना ए लड़किया से हम बियाह कर ले विष्णुमोहनी के स्वयंवर में पहुंचले आ विष्णु भगवान ऐसा लीला करे को मुंह में बानर के दे देले रहले जेने जास विष्णुमोहनी माला लेके ओनिए बाबा अपन मुंहवा लेके जास आ विष्णुमोहनी माला लेके हट जास लोग कहत कि भाई बाबा पागल आगे बड़े का बानर के मुंह लेले बड़े आ सोमवार में चल आइल बड़े जय विजय दुगो रहले शंकर जी के गण कहले के बाबा सोमवार में आइल बड़ो बियाह करे के छुक बड़ो तने मुंहवा अपन अरे शीशा ना होके त केनो गढ़ा गुड़ई में पानी होके ओहो में तने ताकिलो ए बात के पता भइल कि हमारा संग तो छल विष्णु कइले बड़े तो विष्णु भगवान के श्राप दे देले कि जौन मुख हमरा के बानर के देले बड़ो एगो समय आई कि तारा नारी के एगो राक्षस हर के लेके चल जाई इहे बानर के मुहवा तार सहयोग करी तारा मेहरारू के खोजे टुनटुन ठाकुर जी मानिकपुर के माध्यम से पुरस्कार दिले बानी हार्दिक अभिनंदन बा जयकार बा प्रिंस बाबा प्रिंस तिवारी बाबा के नाम पर पुरस्कार मिलल हार्दिक प्रणाम जयकार बा नथुनी के चक्कर में नारद भइले आन्हर सच को हटानी मुहवा मिला रहे बाना सच को हटानी मुहवा मिला रहे बाना सभा में बाबा जाके अरे भइले पानी पानी होई ना खाइल बड़े नथुनी में बड़े बड़े पानी होई ना खाइल बड़े नथुनी में बड़े बड़े पानी अमर उजाला के पत्रकार राम मिलन तिवारी बाबा हमारा के पुरस्कार दिल बानी बार बार फॉलो की बा आशीर्वाद के कामना बा और बा नथुनी के फांस में दुर्योधन झुराई पंचाली के कलश की दुशासन जो उस 5 भतार वाली को केस से पकड़ कर लेकर आओ लंगा करो और इस जंघा पर बैठा दो पांचों कर भतार मुड़ी गाड़ी के बैठा रहे पांचों जाना बाकी कृष्ण भगवान के कृपा जकरा पर रहे नगेंद्र भाई ओकर केहू का बिगारी सारी बीच नारी है कि नारी बीच सारी है सारी ही की नारी है कि नारी ही की सारी है दुशासन से बल थक गई सारी खींचत कृष्ण मुरारी सारी बढ़ावत गइले द्रौपदी के लाज बचौले बाकी नथुनी के फांस में फंस रहल के यह दुर्योधन नथुनी के फांस में दुर्योधन झुराई नथुनी के फांस में दुर्योधन झुराई यह जंघा जन बकरस किस 5 भतार वाली को मेरे जंघा पर बैठा दो भीम बीच सभा में खड़ा होकर कहले कि हे दसों दिशाओं प्रण करता नहीं कि अगर ये दुर्योधन के जंघा के हम ना तोड़म अपना गदा से और दुशासन के छाती के लहू ना पियनी तो अपना पूर्वज के हम मुंह ना देखाए उहे दिन आ गई
कहत गुलाब जाना दादा से फुराई कहत गुलाब जाना दादा से फुराई अरे दुनिया में शास्त्र पुराण सभा अरे पढ़ल श्रोता ज्ञानी होई ना खाइल बड़ न थुनी में बड़ बड़